सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारां नै राम राम। म्हारी राम राम बेबे। बेबे, म्हारे लिकड़िए तो म्हारे हो लिए सो। हाँ। हैं? अर वे सब्सक्राइब कर दो, अर वे घंटी का बटन दबा दो, अर वे शेयर भी कर दियो। हाँ। हाँ, तो बेबे रोशनी। वा सुमित्रा कित बुलावै थी, कर भी लागे भतेरी की, अर किते भी कह दी, सिल्ला दौर में भूल गई। हाँ, मैं तो चाल पड़ी हूँ। के हो रहा है? मेरा नहीं, बोले, रे सिल्ला दौर चालां। हाँ, मीना तै भी कह दी भतेरी की, पार्टी आवै है। अच्छा। हाँ। फिर न्यू ज्ञान करो और काढ लो सूटां नै बाहर। अच्छा। और इनका केस मार लो बुरश जूतियां का। अच्छा। पालिश कर लो। सुन ले बे सुमित्रा, हो ले तैयार। हाँ, हो ले बे तैयार ही छड़ देगी। हाँ। ठीक सै बेबे, ये सोनती तो लागी है बुरश करण जूतियां का। पहले पालिश बाला प्रेस करे है सूटां के। हाँ। और तो इतना आपां कह दिया या बात। और के? वो बनिया ढाला। अच्छा। एक बनिया था। हाँ। और तो बेबे वो जाया करदा शहर में दुकान पे। अच्छा। और वारी आंदा गाहक, वारी तो ही नहीं आवे। हाँ। और तो वे वा न्यू कोनी बाणनी। मखा तो बखत्ता जाया करे। अच्छा। और पायां तो वो आवे। हाँ। और को चोर फेट गया ना। हाँ। और तो सारे रुपया नै खोस लेगा। अच्छा। वो न्यू बोला, बावळी सै तू बाणनी। मखा वो बनिया मैं कोन्या, हाँ, जो डर जाया करे। और कौन सा? मैं तो बहुत तगड़ा सूं, मैं ना डरया करदा। हाँ। पांच चार तै तो मैं डरदा कोन्या। 10-20 फेट की तै, हाँ, मैं कोन डरदा। न्यू बोली, अच्छा, हाँ, तू तो बहुत घणा तगड़ा। हाँ। तब बाणनी नै सोचा, ल्या नहीं की परीक्षा ले लूं। हाँ। बाणनी नै बांधी बेबे धोती, हाँ, और बेबे जाट आळा खंडका, और बेबे होका था नै, हाँ, न्यू दाब लिया काख में अर वा बंदूक सी न्यू काढ रही। होके की। हाँ, जाड्डा टाइम। और तो बेबे उड़ै आराम खड़ी होगी, जड़ै, हाँ, आया करदा। बाणनी बोली, वे न्यू जाट की ढाला, ओए, रुक। हाँ। बनिया बोला, हाँ। मखा ले, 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 रुक गया। बता के काम सै? न्यू बोला, काम क्यों था? पैसे काढ। बे फट दे बटुआ दे दिया। न्यू बोला, ले, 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 ले। हाँ। न्यू बोला, घड़ी खोल। अच्छा। मखा ले, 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 घड़ी भी ले ले। मखा जाऊं? हाँ, न्यू क्यों कर? गुट्ठी नहीं पहर रहा होगा। गुट्ठी ना पहर रहा था। अच्छा। न्यू बोला, कुर्ते काढ। हाँ। मखा ले, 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 जाऊं? हाँ। नहीं, धोती खोल। बेचारा नै बेबे वा भी खोल दी डरदा नै। न्यू बोला, ले पकड़। और तो न्यू बोला, मूधा लोट। हाँ। मूधा लोट गया वे बाणिया, और के करे बेचारा डरदा। तो वे बाणनी नै मारी चूतड़ पै लात। हाँ। अक आड़े पड़ा रहना है। और बेबे वा तो चल दी सारा सौदा लेके घरां, रात हो ही रही थी। अच्छा। और तो वे वो देखा न्यू उठ उठ के, जा लिया के। हाँ। और जा लिया के। फेर बेबे न्यू दिख्या ना, वो दिख्या कोन्या। हाँ। फेर छिप लिया बेबे बाणिया। अच्छा। और सूत भाज्या और वे सड़ दे ही आया घरां। न्यू बोला, मखा कुआड़ खोल दे, कुआड़ खोल दे। हाँ। वा बोली, बोला, डट जा, दीवा तो ला ल्याऊं मैं। न्यू बोला, मखा दीवा ना लाइए। हाँ। बोला, क्यों? दीवा क्यां तै नहीं लाऊं? न्यू बोला, मखा जमा सपट सूं। अरे, हाँ। बोली, सपट क्यों करे? अरे, मखा भीतर आ लेण दे, हाँ, सारी बात बता दूंगा। तू भीतर तो बड़ लेण दे। हाँ। कोन्या लांदी? बोले, आजा भीतर, इब ला लूं। हाँ। ना, मखा डट जा, थोड़ी हाण में ला लिए। बेचारा नै बेबे के में लपेट्या। हाँ। अर ताई बोले, ये बता। के बताऊं? सारे कुर्ते कढ़वा लिए, पीसे खोस लिए, घड़ी ले ली। बोले, इसा कौन था? एक कोन था। और? 20 थे, 20। अच्छा। पांच चारां का तो मैं काबू में कोन आऊं रे। वो तो पूरे 20 थे बाणनी। तो न्यू बोली, अच्छा, पांच चारां तो तू गेर ले रे। गेर ले। न्यू बोला, छोड़ूं कोन्या रे, पांच चार होंदे तो। हाँ। तो वे उसकी वा जूती, अर वे वा घड़ी, अर वा धोती कुर्ता, उसका गोड्यां मारे बगा के। हाँ। न्यू बोली, ले, मखा मैं थी, मैं तेरी परीक्षा लूं थी, अक दिखां के कहेगा। न्यू बोले, हाँ। मखा मेरा दस्त गई थी, जब तने चूतड़ पै लात नहीं मारी, हाँ, जब सहज दे ही मारी थी। मन्ने न्यू सोचा को घर का सै, सहज दे ही मारी सै। हाँ। अर ते इतना स्याणा बणिया बेबे, आगे आण नहीं दिया। हाँ। अर तो मैं तो ऊं कोनी बोल्या। अच्छा। अक कोई बात ना, घरां ही ना पावेगी। अर ते बाणनी बोली, ना, तने कोन्या पिछाणी थी। न्यू बोल्या, ना, मन्ने तो न्यू सोची, देखां के के खुलवावेगी, के के कढ़वावेगी। अपनी बात पर। बाहण न्यू बोली। हाँ। अक बोला, बस रहण दे, हाँ। मन्ने बेरा पट लिया, तू कितना ढीठा सै। ढीठा है। न्यू बोला, ना, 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 मैं तो हरमांदा नी, तू आंग भरावै तो भरा ले। हाँ, किसा मर्द है हाँ, तू। किसा मर्द है। हाँ। सुणा भी। हाँ। बणिए की सुणाओगी? बणिए की सुणा दो। सुणा दो, किसा बणिया था? एक गांव में एक बणिया था। अच्छा। तो सरकारी नौकरी लाग रहा था। अच्छा। रोज तड़के जा अर सांझ नै आवै। अच्छा। तो रोज राह में एक छोटा हा, अच्छा। छोटा हा छोरा बैठा पावै। हाँ। बेचारा अनाथ था, उसका कुछ भी नहीं था। हाँ। वो बणिया अपना 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये दे दे। हाँ, अंदाजा, हाँ, अंदाजा। चीज खा लियो, उसकी बाट में रहवै रोज। एक दिन वो बणिया गया नी, छुट्टी थी। अच्छा। वो छोरा उड़े बैठा रहा। अच्छा। सांझ होगी जमा, तो हाँ। फिर वो बणिया अर वो बाणणी घूमण जा है। अच्छा। उसकी नजर पड़ गई छोरे पे। अच्छा। अब वो हो, ये तो वो छोरा है। इतनी बैठा ही सर। बैठा ही अंधेरा हो गया। वा बाणणी बोली, तू क्यूकर जाणै है? हाँ। बोला, यो बेचारा, मैं इसने रोज 2-5 रुपये दे दूं, उनकी चीज खा ले। हाँ। बोला, बालक ने तो यो लालसा हो है। बोला, इसका सै नहीं के? मैं ना, यो न्यू कह, मेरा माँ न बाबू कुछ भी कोई ना। तो वा न्यू बोली, बाणणी तो स्याणी थी, बोला, क्यों बिगाड़ है इसकी? और है न्यू बोली कि ना, न्यू नहीं, घरां ले चाल इसने। अच्छा। और मैं समझाऊंगी इसने। बोला, आजा बेटा, घरां चाल आज। वो चाल पड़ा, बालक था ही। हाँ, घरां ही आ गया। घरां जाकर न्यू बोली, बेटा, भीख मांगना बहुत बुरी बात सै। हाँ। तू सारी जिंदगी भीख मांगेगा? समझदार थी सेठानी। और बेटा, हाँ। ये तो क्यूं करण सीख ले काम। हाँ, काम करण का हो गया है। ना, और तो और कुछ कर लिया करके दुकान। हाँ, बस दिहाड़ी मजदूरी कुछ तो करे। कर, अपने जोगा तो कमावेगा जरूर, और हाँ। फालतू भी कमावेगा। उसने 1500 के रुपये दे दिए। हाँ। अक ले बेटा, तू अपना आज तै के काम शुरू कर काम शुरू कर दे। छोरा भी स्याणा था। हाँ। एक चाय की दुकान थी। हाँ। पहला तो उस पर चाय पी, ताऊ मन्ने चाय दे दे एक कप। चाय पी के न्यू बोला, ताऊ, हाँ। या चाय की दुकान तो मैं भी कर लूँ, तू मन्ने सिखा दे कि के होया करे, क्यूकर होया करे। हाँ, तो उन्हें 2-3 दिन उड़े रख्या। हाँ, तो सिखाना तो पड़ेगा, हाँ, ये 5-4 दिन में आ जाए। सारी सिखा दी। बालक ने के बेरा, हाँ। भाई इतना दूध गेरिए, इतनी चीनी पत्ती गेरिए, कपां का हिसाब। हाँ। उन्हें कई दिन हो गए, फिर हाँ। बोला, ताऊ, ये मैं चालूं, मैं भी दूसरा ही खोखा ही धरूंगा किते। हाँ। उन्हें बोला, बेटा, मैं तो अपने कुणबे ने चाय के सहारे पाल रहा हूँ, तू किते दुरेटा कर दिए। हाँ। इस गांव के परले काने हाँ। दो हो जाएंगे, एक न्यून एक उरे ने। हाँ। बोला, ठीक सै ताऊ, मैं तो न्यून कर लूंगा। उस छोरे की ऐसी दुकान चाली। उसकी चाह की चसक लाग गई चसक लाग गई सबको। हाँ। उस ताऊ के तो गाहक टूट गए। लगभग न्यून वाले पी के आवांगे, बढ़िया बना। उस 2 रुपये में। हाँ। तो उस ताऊ ने तो होगी मुश्किल, कौन दिन क्या का सहारा पाले। हाँ। वो ताऊ एक दिन गया, तो दूर तो बोला, "आजा ताऊ, आजा ताऊ," खूब इज्जत करी। और ऐसा काया बोला, "क्यों कर आ गया ताऊ?" बोला, "बेटा तो गया, मन्ने तो न्यू आया, तेरी चाह प्या पहला तो।" हाँ। किसी से मेरे तो सारे गाहक टूट गए, सारे तेरे धोरे जावे हैं। न्यू बोला, "भाई, असलियत में तेरी तो चाह घणी बढ़िया है।" हाँ। तो उन्हें बोला, "बेटा, हाथ जोड़ के कहूँ, मेरे पेट पर लात लाग गई है तो तू कोई से दूसरे शहर में खोल ले।" अच्छा। बोला, "ताऊ, ठीक सै, मैं तेरी बात जरूर मानूंगा।" हाँ, तेरा तो कुणबा, मैं तो एकला हूँ। मैं तो एकला हूँ, मैं तो और किते ला लूंगा। हाँ। वो दूसरे कस्बे में डिगर गया। हाँ, दूसरे शहर में चले गया। फिर उसका इतना बढ़िया काम चल गया। हाँ। तो उड़ै पकौड़े तारे, समोसे तारे, चाउमीन बनावे, हाँ, बर्गर बनावे, सब। सब सज मिठाई भी धर दी। अच्छा। उसका तो इतना बढ़िया काम चल गया। हाँ। उसने फिर सहज सहज प्लाट ले लिया, छोटा एक मकान बना लिया। हाँ। उसका सही काम चल गया, उसकी शादी होगी। हाँ। हो गया उसके तो बल्ले बल्ले जमा। तो फिर वो कुछ दिन पाछे उस सेठ बनिए के दो लड़के थे। हाँ। वो जहाँ सही पढ़ लिख कर कामयाब। नौकरी लाग गई। नौकरी लाग गई। फिर वो बोले कि पिताजी, हम तो किते बाहर अपना कारोबार छेड़ांगे। हाँ, शहर में जाएंगे वे, शहर में तो गाँव में रहने लग गए। वो ब्याह दिए, वो कोई ना उन धोरै रहे। वो नौकरी लाग गया रहा था। बोला, "बेटा, ठीक सै, हमने के जरूरत है?" हाँ, सही बात है। तेरा पापा कमावे है तो। हाँ। डिगर गए दोनों। तो वो उनका ऐसा चला बिजनेस है, ना तो वो माँ बाप का धोरै फोन करे, हाँ। ना कदे वो मिलण आवे, पोता पोती भी हो लिए, तो उनका पोता पोतियां में न्यू मोह देखा, देखे भी ना, हाँ, देखे भी ना। देखे भी नहीं है। तो वह बाणिया और वह बाणनी उन धोरै जावे हैं। हाँ, मालिक कह दिया, "भाई, चल अपने पोता पोतियां धोरै जा आवां।" जा आवां। हाँ। तो उस राह में बोला, हार गए किते चाय पी ल्या। हाँ। वो ये छोरा मिल गया। अच्छा, अच्छा, उससे का आ गया भी। हाँ, उससे का। हाँ। तो उसने तो पिछाण लिए, पर वो गाभरू उनका ना पिछाण में आए, कई साल हो गए। आओ ताऊ, आओ ताई, खूब उनकी आ बैठ करी। बोला, "भाई, तू हमने पिछाणा कोन्या?" कुकर जाणै दो हमने। वाए तो सूं मैं, ओए तो सूं मैं, जो आपने पीसे दिए थे, मैं कामयाब करया था। अच्छा। मैं तो कदे भी नहीं थारा स्यान भूल्यो। हाँ। तो आप की जाओ हो काम, तो म्हारे बच्चे न्यू कामयाब हो गए, दूसरे देश में बिजनेस छेड़ रहे हैं, वो तो कदे आंदे नहीं भाई, हम मैं ल्यावां हूँ दो। वो जा हूँ दो, चा पाणी पी के उधर बेचारे। वो इसे टाइम गए कि वा बहू भी नौकरी लाग रही होगी। और वो छोरे भी उन्हें के बेरा था। हाँ। वा बहू आवे सांझ ने, गेट आगे ताला बंद है। हाँ। वो तो अरे वो तो बारणे आगे बैठे। बारणे आगे बैठे। और शहर में कौन किसने बूझेगा, माम तने का जा, जा, थारे तक कोई कोई ना। हाँ, म्हारे पी ले चाय। बैठा ले, चा पाणी पिया जा। शहर में कोई ना बुलावे। वा बहू आई, दूर ते तोड़ी गेर ली उन्हें तो। ओहो। जो बोली के, कौन हो? वा के जाणो ये सासू ससुरे हैं। हाँ। कौन हो? यहाँ क्यों बैठे हो? बोला, बेटी, हम तो तेरे सासू ससुरे हाँ। फिर बोले, आड़े क्यों बैठे हो? मेरे अड़ोस पड़ोस के कॉलोनी के न्यू समझेंगे भिखारी बैठे हैं। हाँ, बेइज्जती करवा दी। बेइज्जती करा दी म्हारी बिना काम। बोले, उनका तो जब न्यू हो गया, ओहो, तेरा का जो है बेइज्जती। बेटे पढ़ाए लिखाए राज, अब न्यू को भिखारी बनावे है ये। तो उस बाणनी ने बोला राते ने, आड़ा अपनी कोई इज्जत नहीं। चल दे। चल, चलांगे। वो पहुंच गए घरां, घरां पहुंच के उन्हें घणा सदमा मान लिया बाणिया ने। हाँ। तो फिर उसका तो अटैक आ गया है। अच्छा। पहले मार लिया ऑपरेशन तो। उधर जब जा उसका बाणिया का आ गया अटैक। अटैक आ गया तो ले कौन जावे? ले कौन जावे तो ना अटैक फिर आओ, पहले वो बहू छोरे आगे। फिर आओ है। आगे वो कुछ दिन पाछे। हाँ। वो हो पापा तो रिटायरमेंट आ लिया। न्यू बेरा था 9 सन में आवेगा। हाँ। आगे चारों बतला कन उनका आ गया घणा घाटा भी। दोनों बहू आगी, दोनों छोरे आगे। छोरे आगे। वो राजी होगी माँ तो, ओहो मेरे पोता पोती आगे। बेटा बहू देख के ना तो राजी हो आए सा। और तो वो फिर बतला लिए राते ने। हाँ। अब पापा रिटायरमेंट आ रहा है। आधे आधे कर लिया। आधे आधे कर लिया पीसे। हाँ। पापा बोल्या, आप यार के करोगे, बतेरे दिन कमा लिए, म्हारे साथ चलो। हो गए दोनों वो भी राजी। अक आधे आधे पीसे दे दे दोनों छोरा ने, और उड़े चालांगे, हमने भी के करना? हमने के? हैं? इन्ना कहा सब कुछ। लिए लिए दोनों ने आधे आधे पीसे। लेकर ने बड्डा छोरा तो जमा बखते 4 बजे। अच्छा। बोला, बेटा, किस जाओ हो? 4 बजे चालण लग गया तड़के ही। हाँ, बोला, बेटा, किस जाओ हो? और माँ की आंख उघड़ गई। अक मम्मी, म्हारी तो मीटिंग है और हमने तो जमा 2 घंटे में पहुंचना है। हाँ। तो माँ का सही जदगी, बेटा, हमारे तुमने 2 दिन पाछे लेण आ जावांगे। हाँ। तो थोड़ी बार पाछे छोटा चाल पड़्या। अच्छा। बेटा, तेरी भी मीटिंग है? अक ना मम्मी, मेरे ताई तो अफसर ने कही थी, आज पैसे भरने हैं, नहीं तो तन कंपनी ते निकाल देंगे। मम्मी, म्हारा घाटा हो रहा है। फिर उस माँ के भी जचगी, अक ये तो पीसे लेण आए थे। बेटा हमारे, मम्मी आवांगे 2-4 दिन में लेण। तो तड़के वो बाणिया उठे है सुत्या, बोला, बालक कित गए? अक कल तो घर भरया था। हाँ। बोला, वो तो गए दोनों आप अपने बच्चा ने लेकर। उस बाणिया का तो ऐसा सदमा होया, रोटी खावन, चाह पीवे, हाँ। हार्ट अटैक आ गया। ओहो। आ गया तो वह के करे, उधर कुछ भी नहीं। हाँ, ना पीसे रहे, ना कोई ले जानिया। नहीं। उधर इतने पीसे नहीं को अस्पताल में उन्हें ले जा टोए में। वह बेचारी दुखी सुखी होकर किसी पर किराया मांग के अस्पताल में पहुंचा दिया हो। पहुंचा दिया तो वो डॉक्टर बोले, जान दे, ऑपरेशन बनेगा, 1 लाख रुपये चाहिए। हाँ, छल्ले बल्ले घला ही। हाँ, तो वो उन बेटा धोरा फोन करे है। फोन करे तो वो तो फोन नहीं ठावे। फोन नहीं ठावे। तो इतने में जो चाह वाला था ना, हाँ। वो अपने घर वाली ने लेके डगर जा उस अस्पताल में। अच्छा। तो वो पिछाण ले है। हाँ, अक ओहो, ये तो वो अंकल है, वो ताऊ ताई है। वो डॉक्टर ने न्यू बूझा, फिर ये आड़ा क्यूकर है? बोला, भाई, इसका तो अटैक आ रहा है, इन धोरे पैसे नहीं है। पैसे ना भर दे। पैसे सही नहीं, इन धोरे बेटे इनके विदेश में है, वो फोन नहीं उठा रहे। तो फिर बोला, कितने पैसे? अक 1 लाख है। उन्हें तो जब दे दिए 1 लाख और 10,000 बोला इसकी दवाइयाँ के। फिर ऑपरेशन होकर नो बाणिया जिसा बाहर आवे है, और होश में आवे है, तो वो छोरा उसकी जड़ में खड़्या है। अच्छा। और वो बाणी अपने छोरा ने टोंदी हांडे है। हाँ, तो वो फोन कर दिया हांडे। अक मैं तो ताऊ ओए हूँ, जो आप मने पीसे दिया करदे रोज, और 10,000 दिए थे, कामयाब करया था मैं। अच्छा बेटा, तन्ने दिए हैं पीसे, ओहो, तेरा स्यान कर भूलांगे, तेरे ये कर्जा कर तारांगे। अब ना मैं तुमने कामयाब करया था, मन्ने अपना कर्जा तारया है, तुम मेरे असली माँ बाप सो, धर्म के जमा। तो फिर वा माँ हांडे बेटा न टोंदी, इतने में बेटा एक गाड़ी लेकर आवा कुदरती है। अच्छा। उसकी गाड़ी तले आ जा है। बच तो गई मरण ते तो। अच्छा। तो एक पुलिसिया ने कहा, "रे डट, या जनानी है या तेरी गाड़ी के नीचे आ गई।" हाँ। फिर वो लखावा है, अक या तो मेरी ए माँ है। बोला, अपनी माँ को जी तो मार रहा है। अक ना जी, मन्ने देखी कोई ना, बस वो गलती तै न्यू हैंडल हो गया। तो फिर उस माँ ने बिठावा है गाड़ी में। माँ ने बिठा के बोला, माँ न्यू क्यूकर तू? बोला, तेरे पापा का अटैक आ गया और उस अस्पताल में, अर पीसे चाहिए हैं। पीसे थे नहीं उनके, इतना घाटा आ रहा। आ जा अस्पताल में। बोला, पीसे? बोला, पापा, म्हारे धोरे तो पीसे नहीं, म्हारे तो जमा घाटा आ रहा है। तो फिर माँ बाबुआं ने ऐसा दुत्कार दिया, अब चल्या जा, चल्या जा भाई, म्हारी आंख्यां आगे तो हमने शक्ल ना दिखावे। और म्हारा तो यू बेटा है। उन्होंने बोला, मेरी गेल चालो, आज तो तुम मेरे धर्म के माँ बाप हो। फिर उनका दोनों बेटा का, दोनों बहुआं का कोढ़ लाग गए, कत्ती न्यू भिखारी बन गए। उनने जिसा माँ बाबुआं गेल व्यवहार करया ना, जो माँ वो सारे घाटा आण लग गया था, पहला घाटा आ गया, और माँ बाबुआं गेल इसा व्यवहार करे पाछे तो वही से हो गए, तो माँ मंगते। कोढ़ लाग गया, कोई बात नहीं करे, कोई पीसा धेला नहीं देवा। तो वे भी अपने माँ बापां गेल इतना बुरा व्यवहार करना तो बहुत बुरी बात है ना। अर फिर माँ बाप उन धोरे क्यों आओगे? वो तो चाल के रहोगे अपना। चाल के। तो नहीं बोला, हम तो पूरी जिंदगी ताऊ, मैं तो तुम नाल नहीं दो। अच्छा तो। हाँ। ठीक सै वे, जो भी मतलब दगा देगा माँ बाप ने, हाँ, तो वे बुरा हाल होना ही होना है। राम राम बे। राम राम बे।